जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 चैनल सीजी पंचायत न्यूज में आप जम्मो लोगन के स्वागत हे। अभी हमन अपन स्टूडियो में पहुना के रूप में बुलाए हवन। आप मन देख सकत हवा चैनल के जम्मो दर्शक मन की जैदीपुर के ये जो डिजिटल पंचायत बेलादुला के सरपंच प्रत्याशी श्रीमती नीरा सिदार पहुंचे हवय। तो हमन नीरा सिदार जी से गोठ बात करबो कि जेन तरह के गांव में विकास के मुद्दा ला लेके एक सरपंच प्रत्याशी के रूप में अभी दावेदारी करत हवय, तो का का मुद्दा ला लेके सरपंच प्रत्याशी बनही, तेकर बाद म विकास ला गति दिही, काबर कि विकास हर कोई ले चाहिए। विकास अउ के जो दशा अउ दिशा हे, ओला सुधारे के लिए एक जागरूक महिला होना चाहिए, पढ़े लिखे होना चाहिए, जानकार होना चाहिए। तो ऐसे कौन तरह के गांव में विकास के मुद्दा ला, रद्दा ला, गांव में आम जनता, गरीब परिवार, धरातल, काबर मूलभूत सुविधा ला लेके का कुछ करने वाला हे, ओला सीधा तौर से हमर स्टूडियो के माध्यम से आप जम्मो दर्शक मन ला बतलाए के प्रयास करबो। सबसे पहली हमर स्टूडियो में अउ सीजी पंचायत न्यूज चैनल में आप मन के स्वागत हे। तो आप मन अपन परिचय बताहा कि आप मन जेन तरह के एसटी, अनुसूचित जनजाति के महिला आरक्षण में सरपंच पद के दावेदारी करत हा, का कुछ हे? जय जोहार, मैं नीरा सिदार और बेलादुला गांव हमर सुंदर ठाकुर देवता बिराजे हें, जेमा हमर माता चंडी दाई बिराजे हें, हमर गांव में पीली दाई बिराजे हें और हमर बेलादुला गांव म बहुत खुशी के बात ये जोड़ा जैतखाम बिराजे हें। ये सब देवी देवता मन ला मोर तरफ से सादर जय जोहार। तो अभी के पंचवर्षी म वार्ड नंबर 7, जी। जेमा महिला आरक्षित सीट रहिस हे पंच के, ओमा मैं पंच लड़े रहेंव और पंच जीते हूँ सर। और अभी हमर बेलादुला पंचायत में आदिवासी महिला सीट सरपंच के लिए आइस हे, जेमा मैं भी चुनाव लड़िहँव। जी। और मोर ये सोच हे कि हमर बेलादुला के सरपंच अगर बन के मैं आत हौं, तो मोर सोच हे हमर बेलादुला के गांव के जनता, हमर युवा शक्ति हे, नारी शक्ति हे और हमर सबो जनता से मोर मन हे कि मैं कंधा से कंधा मिला के चलौं। अगर 5 साल तक थाना, तहसील के बात आ जाथे, तो मैं चाहत हूँ कि मोरो बेलादुला गांव के 5 साल के होत ले कहीं दिन थाना कचहरी जाए के जरूरत झन पड़े। ये ग्राम पंचायत म बढ़िया सुंदर मजा के कोई भी परेशानी ह निपट जाए। और मैं चाहत हूँ सर कि आज समाज के हित म मैं, कहना चाहिए, आए हूँ, तो मोर तो सोच हे कि मोर बेलादुला गांव, समाज, हमर, कहना चाहिए, भारत देश हे, हमर राष्ट्र के लिए मैं भी एक नारी शक्ति के रूप म मोर भी जन्म होए हे, तो मोर भी सोच हे कि मैं भी आगे चल के मैं भी कुछ कर जाऊं, जेमा कहना चाहिए कि मोर एक छाप छूट जाए। जी। आगे चल के पहचान बन जाए। पहचान बन जाए। संकल्पित भाव से हमर युवा पीढ़ी के लिए, हमर नारी शक्ति मन बर, हमर, मतलब, बेटी मन बर, है ना, सामने आके लड़ाई लड़े बर मैं तैयार हूँ। गांव के मूलभूत सुविधा ला लेके आप का कुछ करना चाहत हो? काबर कि अभी, मतलब, आप गांव के सर्वे करे होइहा, कोई गली म, मोहल्ला म गे होइहा, तो कोई प्रकार के आप ला शिकवा शिकायत या आप ला कोई प्रकार के ओमा जानकारी मिलिस होही कि हमर पारा म, हमर मोहल्ला म बिजली के समस्या हे, पानी के समस्या हे, गली के समस्या हे, नाली के समस्या हे, ऐसे का का मुद्दा हे? अभी तो मैं फार्म भरे नहीं हूँ, फार्म भरिहँव। जी। और फार्म भरे के पहली मैं एक बार गांव के, कहना चाहिए, दौरा करे हूँ। जी, हाँ। तो मोला ये पता चलिस हे कि कहीं गली में, जी, पानी बहत हे, जी, है ना, तो ओमा एक नाली के व्यवस्था अति अनिवार्य हे। जी। हमर दीदी मन बताइन हे कि दीदी, अगर आप सरपंच बनबे, है ना, तो फर्स्ट में ये नाली बनना चाहिए। जी। तो महू ला लगथे सर कि ये नाली के जो सुविधा हे, जी, वो ह हमर बेलादुला ग्राम पंचायत बर अति आवश्यक हे। कहीं करा गड्ढा हे, ओमा पानी भरे हे, है ना, ओमा मिट्टी मुरुम जो भी डलवा के एकदम साफ सुथरा ग्राम पंचायत ला होना अति आवश्यक हे। और मैं तो चाहत हूँ कि हमर बेलादुला के पंचायत म अगर एंट्री होत हे, है ना, तो सुंदर सुंदर पेड़ पौधा भी लगना चाहिए। पहली जमाना रहिस सर हमर संस्कृति सभ्यता के, जो कि घर म दोपहर के खाना खाए बर बैठय ना, तो कम से कम एक गुड़रिया चिरई ह ऐसे ऐसे उड़त रहय, है ना। तो मोला लगथे अब हमर घर म भी गुड़रिया चिरई देखे बर नहीं मिलय। तो मैं तो कथंव कि एक घर म बढ़िया गुड़रिया चिरई भी उड़य, और हमर बेलादुला के गांव म पहले कोयल के कुहू कुहू के आवाज भी आवय। तो कोयल चिरई भी कहाँ ना कहाँ नंदा गे हे। तो ओकर लायक बढ़िया पेड़ पौधा भी लगावय, है ना, लगाबो कहना चाहिए। ओ पेड़ पौधा म कम से कम चिड़िया मन कम से कम बसेरा करय, है ना। और हमर बेलादुला के गांव गली के बात आथे सर, तो गांव गली म कहना चाहिए हर दीवाल म एक अच्छा अच्छा स्लोगन भी लिखा रहे, है ना। जब बेलादुला गांव में हम घुसत हन, तो दीवाल म भी अच्छा अच्छा स्लोगन लिखा रहे, जो कि हमर बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जैसे भी है, है ना, शिक्षा, बेरोजगारी, हर चीज ला लेके। तो यही मोर सोच है सर। गांव में जेन तरह के आप मन जैसे बेरोजगारी ला लेके बात करिहा, तो बहुत आदमी मन ऐसे हे जे गांव से बाहर पढ़े जाथे, तो कई ठा गांव ऐसे रथे ते आज भी बहुत विकास के गति रथे, लेकिन कुछ गांव ऐसे रथे जे विकास के लिए तरसत रथे। आज भी कई गांव में देखिहा तो पिए के पानी नहीं रहय, है ना, तो सड़क नहीं रहय, तो ऐसे ऐसे मेन मुद्दा हवय, ओला आप कौन नजरिया से देखथा? मोर सोच तो है सर कि हमर बेलादुला पंचायत में कहना चाहिए बस्ती के हर गली जहाँ पे बहुत ज़्यादा कीचड़ है, है ना, तो वो कीचड़ भी एकदम बढ़िया रहय, बिल्कुल प्रयास करबो। और ऊपर जाके लड़ाई लड़े बर लागही त लड़ाई भी लड़बो कि मोर नारी शक्ति मन अगर मोर साथ रही तो हमर पंचायत म जे चीज के जरूरत है वो चीज म मैं अगुवा हूँ मोर नारी शक्ति ला लेके। और वो ये लगथे कि वो काम ला बिल्कुल लड़ाई लड़ के मैं ले आथे हूँ। और मोर युवा पीढ़ी मन बर मोर थोड़ा कन एक ठा सोच है कि अच्छा अच्छा परिवार है, अपन बाल बच्चा ला बाहर लेके पढ़ा डारत हे। महू मोरो गुड़िया ला अभी नर्सिंग के पढ़ाई करवाए हों। तो मोर ये सोच है कि अगर चाहबो तो एक बेलादुला पंचायत में बिल्कुल एक ठा पुस्तकालय की भी व्यवस्था हो जाए, जहाँ हमर पढ़ोइया लइका मन बाहर पढ़त हे, है ना। ओकर से जैसे हमर चंद्रा एकेडमी सर हे, है ना, शिरोमणि चंद्रा जी, ओकर मैं सेवा जोहार करत हूँ। बहुत सुंदर मजा के आज हमर युवा पीढ़ी ला, हमर लइका मन ला अच्छा पढ़ात हे, आगे लेके जात हे। गांव के विकास और गांव के सौंदर्यीकरण ला लेके आप आगे का कुछ पहल करिहा? तो हमर बेलादुला पंचायत में हमर युवा पीढ़ी जैसे लइका मन बाहर पढ़त हे, तो बाहर पढ़थे, छुट्टी मनाए बर घर आथे। तो घर आथे सर, तो मोर सोच है कि हमर बेलादुला पंचायत में एक कहीं जगह एक पुस्तकालय की भी व्यवस्था हो जाए, जो कि लइका घर आथे तो घर में खाना पीना, इधर उधर घूमना फिरना होथे, तो कम से कम वो पुस्तकालय रही तो कम से कम एक दो पुस्तक निकाल के अपन घर गाँव में मतलब पढ़ सकत हें। तो यही मोर सोच है। और जैसे मेन हमर बेलादुला पंचायत में मोर ला तो ऐसे सोचता हूँ कि एक सुंदर सा चौपाल रहे बीच बस्ती में, जहाँ कहना चाहिए हमर सियान मन, है ना, सियान मन वहाँ जगह बैठ के हमर बेलादुला गाँव के दिशा दशा कैसे म सुधरही, हमर बेलादुला पंचायत के लिए का करना चाहिए, ये सब चीज ला ओकरा बैठ के एक चर्चा कर सकें। तो वही बात ला कहिन हे, सुने हा कि जेन तरह के गांव म विकास के लिए एक पढ़े लिखे होनहार, चाहे महिला रहे कि पुरुष रहे, वो शासन के गाइडलाइन के हिसाब से वह आथे। तो हमर ए बेलादुला गांव, डिजिटल पंचायत बेलादुला म महिला अनुसूचित जनजाति एसटी में महिला पद के लिए आए हवय, तो गांव में कई प्रकार के चर्चा चलत हे, जैसे कि गांव के विकास ला लेके। तो आप मन के जैसे कि शिक्षा ला भी थोड़ा कन हमर दर्शक मन ला बता दिहा, काबर कि जे ह पढ़े रही, ओह विकास ला करही, ओह समझही, ओह अगला गरीब आदमी के हक के लड़ाई लड़ही। तो हमर चैनल के जम्मो दर्शक मन ला आप थोड़किन ये बता दहा, आपकी उपलब्धि, उपलब्धि कहे के मतलब आप कोई भी आदमी ह अगर सरपंच बनथे तो बने के बाद में ही वो काम न करथे, लेकिन अभी तक हमन आप मन ला देखत आत हन कि आप कोई भी प्रकार के पद में नहीं रहे हवा। हालांकि अभी पंच म हवा, आगे समय म आप कोई भी और पद म हा, तो ओकर लिए आप का-का के उपलब्धि अभी तक गिनाए हवा? जैसे कि आम जनता, गरीब मन के लिए, ओकर लिए थोड़ा दू चार उपलब्धि ला थोड़ा बतलाती हमर दर्शक मन ला। अब सबसे पहली आप मन अपन शिक्षा ला पहली बता दा, काबर शिक्षा के पीछे हर जनता, आम जनता अउ आम नागरिक अउ मतदाता मन के रुझान हे कि हमर सरपंच कतना पढ़े हे आने वाला, वो भी बता दिहा। तो मैं जैजैपुर साइकिल में जाऊँ पढ़े ला सर, और मैं 12वीं तक पढ़े हूँ। और 12वीं के पेपर ला तो मैं ओपन में दिलाए रहे, मोर घर के कुछ परिस्थिति के कारण मैं नहीं पढ़ पाए रहे, 12वीं ला ओपन में दिलाए, तो 12वीं तक ही पढ़े हूँ। और समाज में मैं आथव, जाथव, उठथव, बैठथव, है ना, तो एकर लिए मोला एक शिक्षा मिले हे कि ये जो लड़ाई हे, कहना चाहिए, सामाजिक हित के, है ना, अपन क्षेत्र के, तो ओमा कहना चाहिए मोला सच के साथ देना चाहिए, है ना। और मैं सच के ही साथ देथव, तो कहीं-कहीं जगह थोड़ा सा मैं विरोध भी हो जाथव। नहीं, वो तो विरोध हर आदमी के रथे, हर आदमी के रथे, थोड़ा मोड़ा विरोध रथबे करथे, लेकिन विरोध ह कब खुलथे, जब ऐसे कछु काम करिहा, तभे होथे कि वह ऐसे, वह ऐसे करके वो विरोध हर कोनो के आथे, ऐसे नहीं है, है ना। लेकिन वो विरोध के बीच में रह के हमला जनता के बीच में पहुंचना है, जनता के काम ला करना है और गरीब दुखियारी मन के सेवा ला हमला निस्वार्थ भाव से करना है। तो आप मन के जो क्षेत्र में भी बहुत सारा उपलब्धि हमन देखे हन, चैनल के माध्यम से भी देखे हन और आमने सामने भी देखे हन। तो मैं तो जमीनी स्तर के नॉर्मल कार्यकर्ता हूँ। मैं ये चाहत हूँ कि क्षेत्र में जैसे घूम के मोर गाँव में भी ककरो पेंशन नहीं मिले हे, बने हे, है ना, ओकर पेंशन भी बनाए के प्रयास करत हूँ, या फिर राशन कार्ड जेकर दीदी मन के नहीं बने हे, तो कम से कम मैं राशन कार्ड ला बनवाए के भी प्रयास करत हूँ, है ना। तो मोला लगथे कि प्रयास तो करें, है ना। अगर जे चीज ह नहीं है तो ओला लाए के तो प्रयास करें। और मोला लगथे अगर मैं आ जात हूँ तो बिल्कुल राशन कार्ड, पेंशन, आवास, कहीं-कहीं दो-दो चार-चार पैसा देहे ला लाग जाथे हमर जनता मन ला। अगर मैं आ जात हूँ तो बिल्कुल कहीं जगह 1 रुपया कहूँ ला देहे के जरूरत नहीं है। तो मैं ये समाज में आए हूँ सर, तो एक चीज सीखे बर मिले हूँ। तो हमर भारत के सबसे पहली महिला हमर सावित्रीबाई फुले जी आज शिक्षा ला लेके, कहना चाहिए, हर एक व्यक्ति से लड़िन हे, समाज से लड़िन हे, देश से लड़िन हे। हमर संविधान के निर्माता हे हमर बाबा साहब अम्बेडकर जी। ओकर कहना चाहिए गाइडलाइन में आज मोला आदिवासी महिला के पद बेलादुला मिले हे, तो बिल्कुल ओमन के मैं अनुसरण करत हूँ। और हमर गांधी बाबा जी, कहीं करा लड़ाई होत हे, ते मेर एक व्यक्ति देखिया त हमर गांधी बाबा। कहीं करा कुछु भी कार्यक्रम हे, जे करा बिजी हे, परेशान हे, वो जगह पैदल चल चल के, चल चल के आज देखे बर मिलिस हे मात्र हमर गांधी बाबा। तो सर, हमर कहना चाहिए, हमर बिरसा मुंडा भी हे, हमर आदिवासी समाज के मुखिया रहिन जमाना म, और हमर दुर्गावती मरावी जी हे नारी शक्ति। तो मैं ये चाहत हूँ कि हमर ये पूर्वज मन कर सकत हे, तो मोला भी यकीन रथे सर कि मैं भी कर सकत हूँ। करना चाहा तो मैं भी कर सकत हूँ। एक सामाजिक कार्यकर्ता जो कि मैं मोर गोंड़ समाज के कहना चाहिए तहसील अध्यक्ष बनाइन हमन मोला, है ना, वो 10 साल 15 साल पहले, तो एक तहसील अध्यक्ष के रूप में मैं अपन गोंड़ समाज में बैठे के प्रयास करें हमर समाज के मुखिया मन के माध्यम से। तो तहसील के अध्यक्ष ला कहत कहत सर मैं प्रदेश स्तर तक पहुँच गए रहे हूँ। प्रदेश अपन महिला प्रभाग में उपाध्यक्ष भी रह गए गोंडवाना गोंड़ महासभा में, और हमर सर्व आदिवासी समाज में प्रदेश संयुक्त सचिव भी रहे। तो वो जगह में हमर समाज के मुखिया मन, देखा जाए तो 15 से 16 जने ऐसे रहिन हे कि आईएएस, आईपीएस, कलेक्टर, हमर बंदरा हॉस्पिटल के हमर वंदना दीदी रहिन हे बिलासपुर के, हमर प्रदेश अध्यक्ष भी हैं। तो ओ मन के बीच म जब मैं हर समाज हित म गए हव, मीटिंग मन म आए हव, गए हव, बैठे हव, तो ये सब जानकारी मोला मिलिस हे कि वो जगह म कहना चाहिए अपन सर्किट हाउस हे रायपुर म, तो सर्किट हाउस के मीटिंग म हमर सबो कलेक्टर समाज के प्रमुख मन बैठथे, उहू म के मैं एक ठा हिस्सा हूँ। तो मोला गर्व हे सर कि कहना चाहिए आज पहुँचे हुए व्यक्ति हैं हमर समाज के मुखिया मन, जेमा कहना चाहिए सब कलेक्टर बैठथे मीटिंग म, ओमा के मैं मीटिंग म भी एक नारी शक्ति हे, वो जगह म बैठथंव, तो कुछ कुछ ज्ञान के बात ला ओमन से ले हव, अमल करे हव। हमर प्रदेश अध्यक्ष भी हैं केशकाल के, हमर नीलकंठ टेकाम जी, जो कि केशकाल म अभी विधायक हैं, कलेक्टर रहिन हे, आईएएस रहिन हे, जे ह अपन इस्तीफा दे के आज चुनाव ल लड़िन हे और अभी विधायक बनिन हे केशकाल में। तो सर मन के भी मैं सेवा जोहार करथंव और वही मन के माध्यम से आज थोड़ा सा गुण मैं ओमन से अमल करे हव। और ये जगह म कहना चाहिए, समाज के हित म, जनता के हित म किस तरह से आना है, जाना है, कैसे समाज ला चलाना है, कैसे अपन गांव के पंचायत ला चलाना है, है ना? तो वो सब चीज़ के ज्ञान ला मैं ये जगह म थोड़ा सा, मतलब, हिस्सेदारी करके बांटना चाहत हूँ, कहना चाहिए। तो वही बात ला कहिन हवय हमर नीरा सिदार जी कि जेन तरह के महिला मन आगे आए के लिए या सरकार के एक पहल भी है कि नारी शक्ति, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ ला लेके तरह तरह के योजना भी लानत हे। महिला मन ला आगे आए के लिए बिहान योजना के तहत बेरोजगारी ला दूर करत हवय। ऐसे बहुत सारा, मतलब, योजना है सरकार के ही कि महिला नारी शक्ति मन एक आगे आवय, ओमन आत्मनिर्भर बनय। ऐसे तरह के तरह तरह के योजना है। तो आप मन जेन तरह के पढ़ाई लिखाई करे हा, आगे पढ़ लिख के आप मन अतना, मतलब, पहुँच बताए हवा, तो एक पढ़े लिखे होए के नाते आप मन ये पहुँच आए हे, है ना? तो एमा लोगन मन के जो बीच म, वो तो खैर मताधिकार आही, मत आही, जब निर्णय होही तब के बात है, लेकिन हमर चैनल के माध्यम से आप अतना सब चीज ला स्पष्ट रूप से हमर मतदाता मन ला बताए हवा, है ना? ओकर लिए धन्यवाद। तो आप मन आगे मताधिकार ला लेके आप मन अंतिम रूप म का कहना चाहत हा गांव के विकास बर? मैं, हमर बिहान योजना चालू होइस, जी। तो ओमा एक समूह के अध्यक्ष भी मैं हूँ। हाँ। और ग्राम संगठन के अध्यक्ष ला चुने बर रहे बर तो हमन चार पांच महिला रहेन। हाँ जी। लेकिन ओकरा ऐसे करके चिट्ठा जब गिराइन ना, हाँ। पांच सात नाम रहिस, अच्छा। लेकिन एक छोटे से बच्चा ला बुलाइन, अच्छा। कि ओमा के एक ठो चिट्ठा ला निकाल कहिके, निकाला। तो कम से कम ओह नीरा सिदार लिखाए रहिस, वही ला निकालिस सर। अच्छा। तो मोला बहुत खुशी के बात है कि अतका बड़ हमर बेलादुला पंचायत में ग्राम संगठन के अध्यक्ष कहना चाहिए, एक लइका ह चुन के निकालिस, निकाल दिस। है ना? तो मैं हमर माता रानी चंडी दाई और हमर ठाकुर देवता महाराज, हमर पीली दाई है, हमर जोड़ा जैतखाम है, और अभी हमर परमेश्वरी दाई के देवांगन समाज द्वारा जो पूजा होइन हे, ओमा मैं बिल्कुल आशीर्वाद एक नारियल के रूप में भी आंचल में झोंके हूँ। तो मोला 100% यकीन है सर कि मैं, हमर नारी शक्ति है, हमर युवा पीढ़ी है, हमर छोटे छोटे बाल बच्चा है, जी। है ना, वो सब मन के सेवा करे बर कहना चाहिए। आज हमर, कहना चाहिए, ऊपर वाला हमर जो देवता है, जी, वो ह बिल्कुल मोला ये जगह म चलाए बर मोला भेजे, ऐसे मैं महसूस करथों सर। अच्छा, हाँ। एक ठो गांव के मेन मुद्दा रहिस हे, ओला भी आप सुने होइए, जानत हो, गांव में कई ठो शमशान घाट हे, अलग-अलग सामाजिक दृष्टिकोण से समाज म शमशान घाट हे, कोनो भी शमशान घाट म एक भी मुक्ति धाम आज तक नहीं बने हे। आप का पहल करिहा? सर, अगर मैं हर सरपंच बन के आ जात हूँ, जी। तो जन्म और मृत्यु, जी। तो ये कोई ला रोक नहीं सके, जी। कि कभी भी बच्चा के जन्म हो सकत हे और कभी भी कोई व्यक्ति के मृत्यु हो सकत हे। तो ये विषय ला लेके मैं ये कहना चाहूँ सर कि अगर मैं सरपंच बन जात हूँ, तो मुक्ति धाम भी अति आवश्यक है, जो कि बरसते पानी म बिल्कुल शव ला लेके जाथे और कहना चाहिए ओकरा मुक्ति धाम में लेके, है ना, जो भी जलाए जाथे, तो कम से कम अगर मैं सरपंच बन के आत हूँ, तो मोर ले ऊपर जो भी रही, ओकर से मैं प्रार्थना करहूँ, निवेदन करहूँ और वो काम ला लाए के प्रयास करहूँ सर। और बिल्कुल बेलादुला पंचायत में मैं ओला स्थापित करे के प्रयास करहूँ। अच्छा, गांव में डिजिटलीकरण ला लेके का करही? काबर हर काम अब डिजिटल होथे, पंचायत भी डिजिटल हो चुके हे, गांव-गांव डिजिटल होथे, हर हाथ म मोबाइल हे, ओकर लिए आप का पहल करिहा गांव के डिजिटलीकरण ला लेके? अब हर एक व्यक्ति के हाथ में तो मोबाइल अनिवार्य है, जी। और नेट कनेक्शन भी अनिवार्य है। जी, जी। अगर लगथे लइका मन पढ़त लिखत रथे त नेट ह खतम हो जाथे, खतम हो जाथे। तो बिल्कुल 20 रुपया के वह रिचार्ज करथे। जी। त बिल्कुल अगर आ जाथन त प्रयास करबो सर, अगर हो सकत हे त, जी। वो कनेक्शन ला लगवाए के। जी, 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 बिल्कुल। तो और आप, काबर कि अब नामांकन खरीद डारे हा, नामांकन भराए नहीं है, मतदाता मन के अब अंतिम फैसला अब आने वाला है, है ना? तो ओकर लिए आप का पहल करिहा? काबर कि गांव के विकास और दिशा और दशा ला लेके आप भ्रमण भी करे हा गांव के अलग-अलग मोहल्ला म, फिर का मतलब आप ला प्रतिक्रिया लगथे अतना प्रत्याशी के बीच म आप ला चुनाव जीत के निकालना? मैं तो अपन बेलादुला पंचायत में घूमे हूँ सर, तो मोला 100% यकीन है कि हमर सबो नारी शक्ति मन, बिल्कुल मैं मानथौं मोर मतदाता मन ला कि वो नारी शक्ति ह मोर चंडी दाई के रूप है। जतका पुरुष वर्ग के जो सियान हे, ते मन ला मैं हमर बिल्कुल ठाकुर देवता के बराबर मैं समझथौं। जी। और अतका कन हमर, कहना चाहिए, मुखिया हे, है ना, ते मन ला वो रूप ला देते हुए नारी शक्ति में हमर चंडी दाई और हमर पुरुष शक्ति मन ला, सबो झन ला मैं हमर ठाकुर देवता ये समझ के सबसे मैं विनम्र प्रार्थना करत हूँ कि मैं नीरा सिदार सबो झन के मैं डंडा शरण प्रणाम करत हूँ। अउ बिल्कुल मोला आने वाला समय हाँ, आने वाला समय में मतलब वोट दे के, छाप तो नहीं निकले हे सर, वोट देवंय और बिल्कुल मोला ए समाज के, ए गांव के एक मुखिया के रूप में मोला चुन के निकाल देवंय, यही मैं विनम्र प्रार्थना करत हूँ, सादर सेवा जोहार करत हूँ सर। अच्छा, तो वही बात ला कहिन हे, सुने हवा हमर नीरा सिदार प्रत्याशी हवय जिन ग्राम पंचायत बेलादुला के। तो हमर चैनल के दर्शक मन ला भी हमन पूरा स्पष्ट बताए के प्रयास करे हन आज के हमर स्टूडियो म नीरा सिदार के इंटरव्यू के माध्यम से, एक गोठ बात के माध्यम से छत्तीसगढ़ के संस्कृति के धरोहर ला लेके जेन तरह के बातचीत करिन हवय, ओला हमन अपन दर्शक मन ला, अपन मतदाता मन ला बताए के प्रयास करत हवन कि एक पढ़े लिखे आदमी हर ही गांव के विकास के दशा अउ दिशा ला सुधारही, काबर कि बहुत आदमी मन ए बात जानत नहीं है कि नीरा ह कतना पढ़े हे। वो खाली अतनीच जानत हे ओमन कि ए ह खाली मतलब घूम के जनता सेवा करत हे, घूम के फील्ड म करत हे, अपन काम बुता ला, दिनचर्या ला करत हे। लेकिन आज ए ह हमर मतदाता मन तक पहुंच गे कि का का नीरा सिदार के उपलब्धि हे, का का सेवा हे, का का काम हे, कोन प्रकार के एमा काम होही, विकास होही, काबर बहुत पिछड़े हुए हे अउ कुछ आगे लाए के लिए भी एमा पहल करत हे। तो अब हमर चैनल सीजी पंचायती म आप मन कमेंट कर जरूर बताहा कि आने वाला पंचवर्षीय जो अभी आने वाला हे, 2025 म चुनाव होही, मतदाता मन के का रुझान हे, आप मन के का कमेंट हे, बिल्कुल कमेंट बॉक्स म आप मन कमेंट कर बताहा। सीजी पंचायत न्यूज से राम पवन मनहर की रिपोर्ट।